ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह नवा भर्ती अग्निवीर मन संग गोठबात करत किहीन कि अग्निपथ योजना सशस्त्र बल ल मजबूत बनाए अउ भविष्य के चुनौती बर तियार करे म गेम चेंजर साबित होही। मुख्यमंत्री ह किहीन, महुआ बोर्ड बनाए के करे जात हे प्रयास, संगे संग प्रदेश के बेटी मन ल वीरता के क्षेत्र म दे जाही माता बहादुर कलारिन पुरस्कार। अउ मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ दौरा म आए केंद्रीय संसदीय समिति के सदस्य मन ले करिन भेंट। प्रदेश म अनुसूचित जाति अउ जनजाति के कल्याण बर करे जात काम के दीन जानकारी। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री ह नवा भर्ती अग्निवीर मन संग गोठबात करत किहीन कि अग्निपथ योजना सशस्त्र बल ल मजबूत बनाए अउ भविष्य के चुनौती बर तियार करे म गेम चेंजर साबित होही। ओमन किहीन कि युवा मन म ये विशेष क्षमता हे, एकरे सेती अवइया बेरा म अग्निवीर के सशस्त्र बल महत्ता के भूमिका निभाही। श्री मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले तीनों सेना के अग्निवीर के पहली बैच मन संग बोलत किहीन कि नवा भारत नवा जोश ले भरे हे अउ सशस्त्र बल ल आधुनिक बनाए के संगे संग आत्मनिर्भर बनाए के प्रयास चलत हे। श्री मोदी ह अग्निपथ योजना के अग्निवीर मन ल बधाई दीन। प्रधानमंत्री ह किहीन कि अग्निवीर ले सशस्त्र बल युवा अउ तकनीकी समझ रखइया बनही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर के अपन निवास कार्यालय म डॉक्टर प्रोफेसर किरीट प्रेमजी भाई सोलंकी के अगुवई म छत्तीसगढ़ दौरा म आए केंद्रीय संसदीय समिति के सदस्य मन ले भेंट करीन। ये बेरा म मुख्यमंत्री ह समिति के सदस्य मन ले कोल माइंस के खाली खदान के भुइयां राज्य सरकार ल वापिस देवाए, रावघाट होवत जगदलपुर तक रेल लाइन के विस्तार करे, वन अधिनियम के प्रावधान म संशोधन अउ मुंबई कोलकाता रूट के बंद ट्रेन फेर ले शुरू करे के आग्रह करीन। मुख्यमंत्री ह समिति ल प्रदेश म अनुसूचित जाति अउ जनजाति के कल्याण बर करे जात काम के जानकारी दीन। ओमन किहीन कि अनुसूचित क्षेत्र म शिक्षा अउ स्वास्थ्य के संगे संग रोजगार के मौका देवाए के प्रयास करे जात हे। गोठबात के बेरा समिति ह प्रदेश म अनुसूचित जाति अउ जनजाति के उत्थान बर होवत काम अउ प्रयास विद्यालय के प्रशंसा करीन। खबर के मुताबिक, केंद्रीय संसदीय समिति छत्तीसगढ़ म अनुसूचित जाति अउ जनजाति वर्ग के लोगन के सामाजिक अउ शैक्षणिक स्थिति के अध्ययन करे बर काली ले 2 दिन के दौरा म रईपुर आए हे। प्रदेश के बेटी मन ल वीरता के क्षेत्र म माता बहादुर कलारिन पुरस्कार दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल काली बालोद जिला के कलंगपुर कलार समाज के प्रांतीय महोत्सव म बोलत किहीन। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहीन कि माता बहादुर कलारिन ऊपर कलार समाज ल भर नइ, भलुक पूरा छत्तीसगढ़ ल गरब हे। ओमन किहीन, महुआ बोर्ड बनाए के प्रयास करे जात हे। ये बोर्ड के अध्यक्ष कलार समाज ले ही बनाए जाही। ये बेरा म मुख्यमंत्री ह परसही गांव पूर्व माध्यमिक शाला ल हाई स्कूल म बढ़वार करे, गांव सिकोसा म नवीन प्राथमिक स्वास्थ्य केंद्र बनाए अउ कलंगपुर गांव म सामुदायिक भवन बर 20 लाख रुपया दे के घोषणा करीन। उहें, श्री बघेल बलौदाबाजार भाटापारा जिला के खपराडीह गांव म राखे गे बलौदाबाजार राजकुर्मी क्षत्रिय समाज के कार्यक्रम म शामिल होइन। ये बेरा म मुख्यमंत्री ह जिला मुख्यालय म प्रतियोगी परीक्षा के तियारी बर ई-लाइब्रेरी, गांव तिल्दाबांधा म प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, खपराडीह गांव म मंगल भवन अउ मुक्तिधाम बर 20-20 लाख रुपया दे के घोषणा करीन हे। संगे संग खपराडीह के हाई स्कूल ला हायर सेकेंडरी स्कूल म बढ़वार करे के ऐलान करीन। ओमन किहीन कि राजीव गांधी किसान न्याय योजना के चौथइया किस्त के भुगतान अवइया 31 मार्च के करे जाही। भारतीय जनता पार्टी सहकारिता प्रकोष्ठ के प्रदेश संयोजक शशिकांत द्विवेदी ह किहीन हे कि सूरजपुर जिला के गांव केरता म मां महामाया शक्कर कारखाना भ्रष्टाचार के भेंट चढ़ गे। पत्रकार मन ले गोठ बात करत श्री द्विवेदी ह किहीन कि सहकारिता विभाग म नियम अउ अधिनियम के धज्जी उड़ाए जात हे। ओमन कोताही बरतइया अधिकारी मन के खिलाफ कार्रवाई करे के मांग करीन। खबर के मुताबिक, मां महामाया सहकारी शक्कर कारखाना म भ्रष्टाचार के चलत 12 करोड़ 36 लाख रुपया ले जादा के घोटाला आगू आए हे। ये शक्कर कारखाना म स्टॉक म कमी आए संबंधी शिकायत ल संज्ञान म लेवत सहकारिता मंत्रालय कोति ले जांच दल बनाए गे रिहिस। जांच दल कोति ले शक्कर कारखाना के जांच बर प्रतिवेदन सौंपे गे हे। श्री द्विवेदी ह बतइन कि शक्कर कारखाना के गोदाम म शक्कर के भौतिक सत्यापन म जांच दल कोति ले कतकोन कमी पाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। कोरिया जिला म काली ले दू दिवसीय झुमका जल महोत्सव राखे जाही। महोत्सव के शुभारंभ संस्कृति मंत्री अमरजीत भगत करही। उहें, कार्यक्रम के मुख्य अतिथि गृह मंत्री ताम्रध्वज साहू होही। जिला कलेक्टर विनय कुमार लंगेह ह आज कार्यक्रम स्थल के जांच करिन। ये महोत्सव ले लोगन ल जिला के संस्कृति अउ पर्यटन के संबंध म जानकारी मिलही। संगे संग कलाकार मन कोति ले सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करे जाही। ये दौरान झुमका जल महोत्सव म लोगो, टैगलाइन अउ मोमेंटो डिजाइन प्रतियोगिता राखे जाही। उहें, जिला के पर्यटन वाले जगह म आधारित चित्रकला अउ पतंग उत्सव घलो होही। महोत्सव के बेरा अभिनय, नृत्य अउ गायन प्रतियोगिता घलो करे जाही। राजिम विधानसभा क्षेत्र के पूर्व विधायक पुनीत राम साहू के निधन होगे। ओमन 81 बछर के रिहीन। श्री साहू 1985 म अविभाजित मध्यप्रदेश म राजिम ले विधायक चुने गे रिहीन। अपन राजनीतिक जीवन म ओमन कतकोन महत्वपूर्ण पद ल संभालिन। श्री साहू राजिम विधानसभा क्षेत्र के बासीन खपरीपरा के रहवइया रिहीन। प्रदेश कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष सुशील आनंद शुक्ला ह किहीन कि मुद्दा विहीन भाजपा अपन राजनैतिक वजूद ल बचाए अउ राज्य सरकार के छवि खराब करे बर झूठ अउ गलत बयानबाजी के सहारा लेवत हे। ओमन किहीन कि प्रदेश म राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम लागू करे के बाद भाजपा सरलग एखर विरोध करत हे। श्री शुक्ला ह बतइन कि अइसने अधिसूचना पहिली भाजपा सरकार के बेरा प्रकाशित होय रिहीस। ओमन आरोप लगइन कि भाजपा राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम ल लेके आदिवासी समाज ल भ्रमित करत हे। खबर के मुताबिक, राज्य सरकार ह सांप्रदायिक भाईचारा बिगड़इया लोगन के खिलाफ राष्ट्रीय सुरक्षा कानून म कार्रवाई करे के अधिसूचना जारी करे हे। एमा सिकइत मिले म वो थाना के पुलिस संबंधित मनखे ल तुरते गिरफ्तार कर सकत हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह कोविड टीकाकरण के 2 बछर पूरा होय म लोगन ल बधई दीन हे। स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि दुनिया के सबले बड़े अउ सबले जादा सफल टीकाकरण सरलग नवा रिकॉर्ड बनावत हे। एक ट्वीट म श्री मांडविया ह किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म ये टीकाकरण अभियान चलाए जात हे। प्रदेश म अभी सड़क सुरक्षा सप्ताह मनाए जात हे। एमा काली राजनांदगांव म हेलमेट पहनइया लोगन ल साल अउ श्रीफल दे के सम्मानित करे गीस। ये मौका म कलेक्टर डोमन सिंह ह किहीन कि जीवन के सुरक्षा खातिर गाड़ी चलइया मन ल हेलमेट बउरना चाही। उहें, काली राजनांदगांव जिला म हेलमेट जागरूकता रैली निकाले जाही। ये दौरान जिला, तहसील अउ ग्राम पंचायत स्तर म हेलमेट पहिन के बाइक रैली निकाले जाही। कलेक्टर ह जिला के अधिकारी, कर्मचारी मन के संगे संग आम लोगन ल हेलमेट जागरूकता रैली म शामिल होके बने यातायात म अपन भागीदारी निभाए के अपील करिन हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारतीय थल सेना कोति ले दुरूग जिला म राखे गे भर्ती रैली के चुने गे आवेदक मन के लिखित परीक्षा काली नवा रईपुर म आर्मी रिक्रूटमेंट कार्यालय म होइस। ये परीक्षा म 1400 अभ्यर्थी मन शामिल होइन। जांजगीर चांपा जिला म चिटफंड कंपनी के निवेशक मन ह रकम वापिस देवाय के मांग ल लेके कचहरी चौक ले कलेक्ट्रेट तक रैली निकाल के कलेक्टर ल मुख्यमंत्री के नाव ज्ञापन सौंपिन। अउ धमतरी जिला के बोरई पुलिस ह 27 किलो गांजा के संग दू झन ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह नवा भर्ती अग्निवीर मन संग गोठ बात करत किहीन कि अग्निपथ योजना सशस्त्र बल ल मजबूत बनाए अउ भविष्य के चुनौती बर तियार करे म गेम चेंजर साबित होही। मुख्यमंत्री ह किहीन, महुआ बोर्ड बनाए के करे जात हे प्रयास, संगे संग प्रदेश के बेटी मन ल वीरता के क्षेत्र म दे जाही माता बहादुर कलारिन पुरस्कार। अउ मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ दौरा म आए केंद्रीय संसदीय समिति के सदस्य मन ले करिन भेंट। प्रदेश म अनुसूचित जाति अउ जनजाति के कल्याण बर करे जात काम के दीन जानकारी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।